दुनिया अंदर पंहिंजे जान ऐं माल जो तहफ़ुज़ यकीनी बणाइण जे लाइ हिफ़ाज़ती उपाउनि खे इंतहाई अवलियत ॾिनी वेंदी आहे। जीअं पाण खे जानी तोड़े माली नुक़साननि खां बचाए सघिजे। पर अवी उन ॻाल्हि खां बिना वाक़िफ़ न हूंदो त पृथ्वी यानी दुनिया अंदरि हिकु अहिड़ो शहर बि मौजूदु आहे जंहिं मंझि दुकाननि, घरनि ऐं एतिरे क़दुर जो बैंकुनि खे बि हिफ़ाज़त लाइ ताला त छा पर दरवाज़ो लॻाइण जो बि तसवुरु कोन्हे। और भारत जे ज़िले अहमदपुर जे शहर शनि शिंगापुर जी तइजुब ॼाणींदड़ हिन मुनफ़रिद रिवायत पोयां कहिड़ी कहाणी लिकियल आहे जो दुनिया में जिथे बहितरीन खां बहितरीन सिक्योरिटी लाइ वस खां वधीक कोशिशूं वरितियूं वञनि थियूं, पर ज़िले अहमदपुर जे शहर शनि शिंगापुर जा माण्हू चोरनि खां बेखौफ़ बणियल आहिनि। इहा बिल्कुलु हक़ीक़त आहे त भारत जे अहमदपुर ज़िले में वाक़िअ शहर जंहिंजो नालो शनि शिंगापुर आहे, दुनिया अंदरि ही शहर सिटी विथ नो डोर्स जे नाले सां सुञातो वञे थो। हिन शहर जे माण्हुनि जो चवणु आहे त खेनि बिना दरवाज़नि कॾहिं बि कंहिं चोरी या परेशानीअ खे मुंहुं नाहे ॾियणो पियो। अचो तव्हांखे ॿुधायूं त हिन अनोखी रवायत पोयां कहिड़ी कहाणी लिकियल आहे। हिकु रवायत मुताबिक़ ॿुधायो वञे थो त अॼु खां 5 सदियूं अॻु हिकु ज़ोरदार बारिश में हिकु पत्थर नमूदार थियो, जंहिं ते शहर जा माण्हू वॾे तइदाद में गॾु थी उन पत्थर खे डंडनि जा धक हणण लॻा ऐं पत्थर मंझां रतनुमा पाणी वहण लॻो, जंहिं सबबु शहरी ख़ौफ़ में विकोड़जी विया। शनि शिंगापुर जे माण्हुनि पंहिंजे उन अमल खां शर्मिंदा ऐं ख़ौफ़ज़दा थी उन पत्थर खे शहर जी इबादत गाह में रखियो ऐं उन पत्थर जी इबादत जो अमल शुरू करण लॻा। उन वाक़िए खां पोइ सभिनी गॾिजी इहो फ़ैसिलो कयो त शहर जे कंहिं बि घर खे दरवाज़ो कोन लॻायो वेंदो। आख़िरकार उहा हिन ॻोठ जी रिवायत बणिजी वई। सदियूं गुज़रण बाद उहा रिवायत अॼु बि जारी आहे, पर फ़क़ति वज़ू ख़ाननि में औरतुनि जे ढक जे लाइ दरवाज़े जी जॻह ते कपिड़े जी चादर जो पर्दे लाइ इस्तेमालु कयो वञे थो। माज़ी क़रीब तोड़े मौजूदा दौर में शनि शिंगापुर खां सवाइ को अहिड़ो शहर नथो मिले जिथे अहिड़े क़िस्म जी मुनफ़रिद रिवायत मौजूदु हुजे। जेकॾहिं अव्हांखे असांजी इहा मालूमाती डॉक्यूमेंट्री पसंदि आई त उनखे पसंदि करे असांजे चैनल स्टोरी सिंधी खे सब्सक्राइब करे ऐं बेल आइकन ज़रूरु प्रेस कंदा जीअं असां जूं मालूमाती वीडियोज़ बर वक़्तु अव्हां ताईं पहुची सघनि।